पालेजी म्यूजिक presents। बोला बोला सेवराहा के मसान माई की रिकॉर्डिंग बाय पालेजी म्यूजिक कोटवा कोटवा। माई के पूजे देखा न मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। माई के पूजे देखा न मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। सतमी के दिन हवे भीड़ बड़ी लागल सतमी के दिन हवे भीड़ बड़ी लागल देखना देही में जागल बफुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। म्यूजिक बाय राजू बाबू। इनके कृपा से इनकर मिट गइल दुख हो बन गइले भैया हमार परम कहो। इनके कृपा से इनकर मिट गइल दुख हो बन गइले भैया हमार परम कहो हमार परम कहो। तो चहल सपना भौजी के माई सोचल सपना भौजी के माई देखना करेली सारा हो कुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती चल देली भौजी प्रेमी के कुरती। नंदन गाड़ी चले विकेश बिहारी लिहे आशीर्वाद माई के पौना पखारी। नंदन गाड़ी चले विकेश बिहारी लिहे आशीर्वाद माई के पौना पखारी पौना पखारी। खुशबहारी हो मैया जी जवन खुशबहारी हो मैया जी जवन पहले बारीन के पूरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। सतमी के दिन हवे भीड़ बड़ी लागल सतमी के दिन हवे भीड़ बड़ी लागल देखना देही में जागल बफुरती। माई के पूजे देखना मूर्ति चल देली भौजी प्रेमी के कुरती प्रेमी के कुरती। रिकॉर्डिंग बाय पालेजी म्यूजिक कोटवा।